ये बुआरी काढ़ी थी, इतनी देर में तीनों जणी छड़दम तार गई। दुनिया के एक सासू हो है, मेरे दो दो धरी गई सिर पे। अर रही खरी वा ननद, 5 दिन सासरे रह है, 25 दिन उरे पड़ी रहगी। फिर उसकी पसंद अलग खाण की, उन दोनों की अलग बाणा की। निरे तो डोबरे करके धर दे हैं, इनका कितना ही करे जाओ, काम में को खत्म होवा ना। हमने तो कोई किम समझे कोनी। मैं खुआऊंगी भी ना पकवान, कहूंगी उस तो खड़ी हो काम कर लेगी, मेरे बस की कोनी, भांडे पड़े निरे मांज लेगी। ये कड़े तो सोहने हैं ना, आ तो जाएंगे मेरे। इन्ना तो ले जियो थम। मैं कह दूं था, मैं मांजोगे तो। पहर लियो चाहे। पर ये बात होगी। मेरी थोड़ी हेल्प करवा दिया करो, सारा दिन काम में लगी रहूं हूँ। देखिए कितने भांडे पड़े, तीन बार तो बुहारी काढ़ ली मैंने, पोछा मारे फिर बुहारी काढ़ के आई हूँ। फिर काम तो करना ही पड़ा करे बहू ने। तो थोड़ा बहुत करवा दे तुम भी। मैं तो करवा दूं, के बात होगी तो इसी नू हो रही तू तो उदास उदास सी। नू बताओ, वो मौसी लागती होंगी अपनी। हाँ। तो वे उरे ना आई, जब तो उरे देखूं मैं, जाऊं कौन घर घुर में किते। तो मौसा तो गया था मर, तो उरे ही रहोगी और कित रहोगी? अरे मौसी कोनी, सासू मान। तो फिर बालक बुलक के मैं तो घर में घुर कोनी गया उनका। जब ससुरा ए मर गया था, तो बालक कित तै होंगे थे? अच्छा। मैं उतर के कहूँ, भाई, मेरा मौसा मर गया, तेरा ससुरा मर गया, तो बालक कित तै होंगे? शुरू में मर गया था, ब्याह लिया ही जिद्दे। चलो, मन्ने बेरा कोन था। मैं सोची कि ये घर ना कोन जाओ, उरे रह हैं। नहीं, उरे रहोगी या तो, किते कोन सा। फिर शुरू तो उरे रह हैं। और के कहूँ, तेरे समझ में कोनी आई की? चलो ठीक से तो, चलो ना, काम करवा दो था मैं। अच्छा, अब ये दो उरे रहेंगी तो काम तो मेरे पर कराओगी। चलो, चलो, चलो। चलो, चीज बना खाऊंगी फिर तो। हाँ। के करो सो दोनों जनी? किम्मे ना, मम्मी। देख, मैं तो जाऊं सू किते काम, और तेरी मौसी आ जाए, उसने चाय दे दियो, रोटी दे दियो, टाइम पे संभाल लियो, मन्ने थोड़ी टाइम लग जाएगा में। ठीक से, कित जाके हो फिर सब? गाम में जाऊं, कोई काम है मन्ने। ठीक से। बाहर भी हो जाए तो नुआ कदे चाय की बाट देखे जा, रोटी कोन खाई थी, रोटी घाल दियो दोनों जनी, कदे बातां में लगी रहो। ठीक से, जाए। ध्यान रखिए तू, कदे या फोन में बड़ जा। ना ध्यान। ठीक से, रख लियो ध्यान। मैं तुमने रसोई में लेके जाऊं थी, ये तो दो चार पड़े, इनकी तो हो जाएगी, चलो। हाँ, बोल, के करवा दी रसोई में? ये बर्तन पड़े हैं ना, मांज दो सिंक में। जी, मांजन की क्या है? और मैं या थारे खातर चीज राखी मन्ने। घेवर? हाँ, घेवर। खा ले। ना, मेरा जी खराब हो रहा, मैं ए, यो गाम का है इधर? हाँ, मेरे भाई आ रहा। सकरात में आई थी। हाँ, सकरात में मेरी मम्मी ने भेजा था वो। फिर तने मम्मी तो कोन दिया, मम्मी तेरे मौसी ते? बेरा कोन धरया तो था भाई, मम्मी खा गई तो बेरा कोनी मन्ने, मेरे ध्यान ने कोनी आया जिद मन्ने थोड़ा खाया था और मम्मी और के देख हने दे दिया कर ना, फिर वे मुंह ना सुझा लेंगी। ठीक से, दे। रोए करेंगी तने। भूल गई थी। काम तो आया और भीतरे भीतर खा गई। तो ठीक से थी मम्मी। मेरे तो दे थोड़ी पार पड़े। मौसी बैठी होगी बाहर, मम्मी क्या कर गई थी, मौसी तो दे दी पहले तो। और मम्मी आओगी तो मम्मी का इसमें छोड़ दियो, मम्मी खा लेगी। दे दिए। तो तुम तो खा लो। ना, मेरा जी कोन करता। तो ना, मैं बर्तन ही मांज दूंगी, तू बर्तन नहीं कहती। ठीक से, थारे खातर बनाना के है, नू बता दो मन्ने। बर्तन तो मैं मांजूंगी। हाँ। अरे मौसी बुझा रोटी आ जा, देख कित बैठी है। मेरा ना, पहले मैं छोटी थी, मेरी मम्मी स्लेब पे बिठा के मैंने काम करया करती रसोई में। वो याद आ गई। पूछ के आऊँ। उरे बैठे हैं, के खाओगे? के खाऊंगी, रोटी खाऊंगी। तो सुबह सारे खान जितना खा ले, ई बोड़ा ना टाइम हो, ढाई चार न्यारे रंधे थारे तो दुनिया के न्यारे। ढाई चार न्यारे क्या तो रंधे से, मैं तो रोजेवारी खाऊं सूं, आज के हो गया? तो सारे खान जित खा लिया करो ना, एक बर्तन उसने करया, एक थमने करया, उनने लगी रहूंगी मैं ने। लगी रहन खातर लेंदे होंगे बहू। बहू सो तो इसका मतलब सारा काम, सारी चीज मेरे ऊपर ही घेर दे के दम, यो भी मैं कर लियो, वो भी मैं, थम मत मारियो नून का टोला, नून ना करियो। मैं क्यों कर मार दूंगी बुड्ढी लुगाई? टुक तोड़ने थमने तो। ले आओ, बता दो के खाना है। दो रोटी चूर के ला देगी मैं इसी से तो। घी में ले आऊं सूं। हाँ। घी में चूर को मार दिए। सुनाओ के? हाँ। वा थारी मौसी रोटी मांगा है, बोली घी में चूर के दे दे, इतना घी कितना होगा? सही। भी मैं के बताऊं? तो मैं कौन देखा चूर के दिया हो समय। के बात है? देखा आओ क्यों कौन तू? माँ मन्ने लड़ेगी, इतना घी था, फिर मैं एक तो देख, मैं पीछे तो वे देखे भी कोनी, काम भी करा दी तेरे के भी। माँ भाई तू एकली दुखी हो है। अब फिर इन्नू बता, रोटी मैं लेके जाऊंगी तो नु कह देंगे, "वाह कित गई?" फिर क्या हो गया? तो रोटी तो लेके जाओ हो। छो मैं आऊंगी। नो दे हम छोरी काम ना करा। चलो उसकी तो छोड़ो, दे आऊंगी मैं। थारी माँ फिर आके पूछेगी, इतना घी था, कित बरत लिया? खाया अड़ा कोन दिखा, थारी मौसी ने खाया था। मेरे पे माँ तो बता देंगे, मौसी ने चूरमा बनवाया। थारी माँ का विश्वास कोनी होवे। देखी जागी किमे होगा, वो तू दे आ एक बार, के तो। दे के आऊं सूं, और तो के करूं? ई बर्तन मांजे फेर कर दे। ठीक है, मैंने देख बर्तन मांज दिए, स्लैब भी साफ कर दिया, मैं जाऊंगी। ठीक सै। मैं खुआऊंगी उसे चूरमे बैठी बैठी ना। लासी दूं सूं, नमक गेर के खा लेगी, कोनी और घी का कितना होगा, फिर मेरा नाम लगा दे, कित गया सारा घी। लो, के करूं इसका? लासी है, पी लो। मन्ने मारेगी जाडे में। ओ, कित्ते कोनी मरो, घी खाओ जिद कोनी मरो थम। तो तन्ने मैं न्यू कही थी, रोटी तो ल्या दे, लुक्खी लासी के करूं? कोनी रोटी, वो छोरा होगा स्कूल में तो उसको कोन दूंगी, दो रोटी बच रही है। अच्छा, मेरे नाम की पोई कोनी के आज? मन्ने के बेरा बची के ना बची, मन्ने तो इब देखी सै। तो वा एक और कड़ै गई? भीतर है। अरे थारी भाण जा रही गाम में। वाह दे यार, मन्ने तो थोड़ी घणी रोटी टुक्का वाह दिया करे, वा के तो पी ले लासी। लासी क्यूकर पी ल्यूं? मुंह तै पियो, और किस तरह पियोगे? मैं तो का पीऊं ने। न्यू के मन्ने मारोगे तमी? के मर्जी हो ना वो कर ले, मेरे बस की कोनी। पीनी पड़ेगी भूखी मरदी ने, और क्या करूंगी? बता, रोटी भी ना दे के गई। इब लुक्खी लासी क्यूकर पी ल्यूं जाडा का मां? वो कहा करे, वा बात सै, बोले वो बुढ़ापा ये हो सै, बुढ़ापा में पीनी पड़ेगी, ना देंगे तो केरा माटी गार भी खानी पड़ जा। ओ, इसमें भी नमक ठोक के ल्याई सै, जहर पड़ी सै। बता मैं किसने के कहूँ इब? ये पेट तो मेरा भरना पड़ेगा। मेरे घर में किमी होंदा, सब किमी, आज मेरे भी बेटे पोते होंदे तो मैं क्यों दुख पांदी, क्यों मैं इसका घर ना आंदी, क्यों इनकी सुनदी? क्या हो गया? क्या हो गया अभी? रोटी खा ली के? रोटी आ गई तो रोना सै। मैं कह गई थी उसने, बहू ने रोटी दे देगी, कोन दी उसने? कोनी दी उसने। दोनों आन कह गई थी ननद भावज ने, मान तेरी मौसी ने रोटी दे दे और चाय पानी पूछ ले, मैं गाम में जाऊं, वार हो जाएगी, जब तन्ने कहा थे हम दे देंगे। न्यू बोली, दो रोटी सै, वो मेरे छोरा खाओगा आगे। तो उसते कह गई थी पिंकी तै, वा बना के कोन दे देंदी दो रोटी? वा तो आज आंखें कोन देखी मैंने, दोनों की एक रह हो रही होगी। बेरा कोनी, मैं तो कह गई, मेरे आगे तो हाँ भरी थी, हम तो मौसी ने आपे दे देंगे, तुम गाम में जा आओ, मन्ने नी बेरा, मैं क्यां छोड़ के जाऊं थी। ना, भले बखत में तो मेरे ढूंढ में पड़ी रहंदी, तो देखी जा अर किमी हो अर हो ज्या री, लोग न्यू और कह देंगे, अक गई थी भाण के घर ने, अर तने मिल्या किमी? बुढ़ापा में कड़े सै, इबे तो मेरे गोडे चाले सै, जिद्दे ही ये नाटण लागी। एक तो जम्मा न्यू कह के गई सै के तेरी खातर कड़ता हुआ रोटी, अर कोनी। इतनी बोली है क्या? हाँ, अर एक आई है कौन सै, अर सारे दिन ता तो चली जा सै, मैं तो बतांदी कोनी। सारे दिन फोन चाले सै दोनुआं के, एक के बेड पे सुती रह सै, सारे दिन फोन दिखे सै, कदे भाण पे कर ले सै, कदे आपकी भतीजा पे कर ले, कदे मम्मी पे कर ले सै, कदे पापा पे कर ले सै, भाइयां पे कर ले सै, भाभियां पे कर ले सै, सारे दिन फोन चाले सै। अर वो सूखे पक्के टीकड़े दे दिया करे। आज बेरा ना के बढ़ गया, आज वो ए न्यू बोली, कोनी म्हारे तो रोटी, हम तो दो रोटी छोड़ी सै, वो छोरा खाओगा आगे। तो रोज तो रोटी मैं दे दिया करूँ टाइम पे, मैं तो आज कह के गई थी ननद भावज की, दोनों की नीत खराब होगी उनकी, और छोरी बुरा कैसी होगी उससे बरगी देख देख के। अरे बहू करा तो कोनी करा थी। फिर मन्ने लागो छोरी ने किमे कानाफूसी तो नहीं कर दी सै। इसी छोरी ने हल कर दी होगी गेल्यां ने। हाँ, तो वा उसे की चाल पाओगी किमे ना किमे ना, इब लग तो कोनी करते, दावा भरी मेरे तक, हम तो दे देंगे मौसी ने रोटी। इसी ये दोहरी लागू सूं, तो मैं तो उल्टी ये देखूं, मेरे ढूंढ में पड़ जा। मैं ना, उठे एकली जाके के करेगी, न्यू कोन जाण दूं मैं। और माजू बहू ने भी देखूंगी और छोरी ने पूछूंगी, आज के करया उनने, रोटी क्यों कोन दी? रोटी इनको पानी। मैं देखूं सूं, उनने पूछूं सूं दोनों ने। लासी ले आई थी, उसमें नमक। एकली लासी दे दी? हाँ, एकली लासी ले आई थी। और जब बीमार होगी तो उसका क्या बिगड़ेगा? एकली मैं क्या नहीं पीऊँ थी, दो घूंट भरी, नमक घोल के वो भी। मैं ले आऊं रोटी बनाकर, मैं देखूं सूं आज उनने दोनों ने, क्या बढ़ रही सै ये दोनों ननद भावज, आज उनने खून पी लिया। अच्छा, अच्छा। कड़े बड़गी दोनों की दोनों? रसोई में तो कोन देख, भीतर कोन देखे जाइए, मैं तन्ने के कह गई थी? के हो गया मम्मी? देखियो दीदी, ये साड़ी। साड़ी तो पाछे दिखाई, साड़ी ने ठा के परे बगा दे। मैं के कह गई थी? तेरी मौसी तो रोटी दे दी, रोटी तो घाली कोनी के, साड़ी में लेके खड़ी होई सै, रोटी क्यों कोनी दी आज? यो के था? साड़ी नू बगाण की है के? ल्याके दी है कदे आज तक? नू फका दी साड़ी, दिखाऊं थी मैं तो दीदी ते। देख मम्मी, मेरे ते दिखावै थी, नू कह री दीदी देखो साड़ी के सोहनी, देख। और इसे साड़ी। मन्ने तो कही थी रोटी आई, माँ रोटी दी है मौसी ने। घी में मांगे थी, बोली घी में चूरमा चूर बोले, मन्ने जिसा लागे मैं भूतनी भातनी आ रही है। माँ पागल हो रही हो। पागल क्यों कर लिया? कितनी टूम तेरे घाली। अर ब्याह तै पहले तन्ने बहुत अच्छी लागै थी मौसी, इब क्या हो गया? तो मैंने कुछ कह दी मौसी ते मम्मी? तो ये लासी देखा तो देख तो सका थी, ये तो चूरमा माँ को देना पड़ेगा, उसने अपने घर खातर बहुत कुछ कर रखा है। मैं घी में चूरमा चूर को दे देंदी, फिर आप लोग कहती घी कित गया, मेरे ऊपर चढ़ जांदी फिर। ये तुम कहते थे मौसी दिया तो मैं किम्मे कोनी बोलती, मौसी थारा इतना कर रखा है, सारी पर छोड़ दिया जाएगा। मौसी तो दे देंदे तो किम्मे कोनी कहंदे, अरे जे या खा लेंदी तो किम्मे कह देंदे। या खा लेगी, सारी उम्र पड़ी है खान की, वगैरह कितने दिन की सै। मेरी सारी देखा जाया करे, बाद में जी हो बुढ़ा आदमी का। देख ली तुमने। जी तो मम्मी सब कहे हुआ है, ठीक सै। जी तो सब पसंद तो बहुत अच्छी लगे थी मौसी, मेरे काना की बनवा दे, मौसी मेरा गल का बनवा दे, मौसी मैंने की साड़ी दे दे। मौसी का किम्मे था दे दिया तो मैं तो थी एक। तो तू एक तो मौसी का क्या कर रखा है? रोटी कौन दे दे? देख मम्मी, एक तो तन्ने वा घणी अच्छी लागे है, ठीक है? सारी हाण उसे गीत गाई जा है, हम तो दिखाए कोनी तने। गीत गाण जोगी सै। सै गीत गाण जोगी। बसा रखा थारा के था, सारी उसकी कमाई खाण लाग रहे हो तुम। हाँ, उन किलकी मार को सुना दी। ना सुनागी तो आप कदे सी माप जांदी दिखेगी, ठीक है। किम्मे कई होगी, कई भिड़ा दिए होंगे बाटे, चुगलखोर एक नंबर की। किम्मे कोनी भिड़ाए बाटे, थारा जोर आवे है। उसका बेटा करती आना कर दे, किम्मे कोनी बिगड़ा थारा, ये हाथ ही से रहेगे। उसका किम्मे आगे पीछे सै कोनी, जिद भड़काओ है, अगली कौन दी ना, बहू बेटे जिद मेरा पाटता, लड़ाई के चीज हो है। वा किम्मे कोनी भड़कांदी, एक रोटी तो मांगी थी, और तो सब किम्मे मैं करूँगा हूँ, रोज मैं देख जा, रोज ये रोटी कोनी दी, आज ना पड़ गए थारे। फिर दे दिया करो तो, छोरे की बच रही दो रोटी, सकून मत खाओ वो भी। तो फिर बना कौन सका थी तू? सारा दिन उनमें लगी रहूं। तो या बना देंदी, इसके हाथ टूटे थे। फिर ये क्यों बनाई? इनने काम कोनी करया। तुम दोनों लाल डंडा करके बना देंदे। 10 दिन छुट्टी पड़ी थी, डाडा की भाई, ई मैं उरे रोटी बनाऊं, बनाऊं तो मैं उड़े नू, काम तो मत तो मौसी की दो रोटी हम किम्मे जोर कोनी आया था। तेरा तन्ने तो याद रखनी चाहिए, मौसी ने क्या कुछ कर रखा है। पागल हो रहे दोनों बाणी। हम तो पागल हो रहे हैं, थम सो दोनों सियाणी। जोर आया, काम करती आड़ा। खड़ी हो, कमरे धंधा संभाल लो। ना बता देगी थम नहीं बता। उनने तो रोला ए मचा लिया दिखे, भीतर जाके वा बहू ने रोला करे दिखे, वो लड़ाई होगी दिखे उनका आज। क्या की, के लड़ाई होगी मौसी? अरे कड़े तै आया सै तै? मैं तो गाम में जा रहा था, किसी लड़ाई करवा दी तने? रोटी राटियां खातर आज उसने कह दी दिखे, उस बहू गेली लड़न लाग रही सै वा। किसी रोटी राटियां की? मम्मी। क्या की रोटी? रोटी कोन दी भाई। किस तई? किसने कोन दी? मेरे तई। अच्छा, किसने कोनी दी? बहू ने कोन दी, और किसने? और बहू ए नाटै रोटियां ने, और कौन नाटै? उसका बहू का गेली वा छोरी होगी। हैं, और फिर मम्मी कड़े जा रही थी? मम्मी आज बाहर ना भूर ना गई, कड़े बेरा कोनी के काम था। हैं। वा उठे चली गई, फिर आई थी, बोली के खागी? मैं बोली मो दो रोटी चूर ल्या दे। हैं। बोली, तेरी खातर चूरमा धरया सै उरे। अच्छा। न्यू कह के चली गई, फिर लासी घाल के ले आई गिलास में। बोली, ले मो के सै, बोली, लासी, मो लासी पी के मन मरना सै जाड्डा में। इनका के माँ तेरी सुहान कोनी। न्यू बोली, मरा तो मर जाइए, और भाई पी ले लासी, जद फेर दो घूंट लासी की भरी, वा भी नून में खारी कर रखी थी। ना मन देख गया ढंग इनके सुहान कोनी होंदी। न्यू बोली, दो रोटी पड़ी है, वो ये गमा, दो रोटी सै, मैं छोरा खाओगा, आगे रोटी राटी कोनी। कोई बात कोनी, मैं मम्मी ने कह दूंगा, मम्मी दे दिया करे रोटी। ना भाई, दे तो ठीक है, पर नो पार कोन पड़ा अपनी, आप अपने ढूंढ में जावांगे। जा रही है ढूंढ में, आड़े रह तू, ठीक सै। सब कुछ कर दिया मैंने। ना, एकला कोई रंधा देखा तने का माणस? हैं? आड़े अपने, आड़े तने के दिक्कत तो उरे भूखी मरूं के मैं? ए माँ, कसूता काम हो गया तेरा तो। आड़े तू नो बता ना, भाण रही, बेटे रहे, छोरी रही। अरे उरे तो सै, मेरे घर में जाऊंगी, मैं पो के खा लूंगी। खा रही है, मैं खुआ दूंगा तन्नै आड़ै पो के ना, ठीक सै? बहू का सारी, मेरी टूम थी ना, वो सारी बहू का घाली मैंने। हाँ। और फिर छोरी ब्याही, जदू छोरी का करा के दी सारी टूम। और आज वा छोरी भी रोटी देण जोगी कोनी। वो किते गई? आड़े ना धरी सै। धरी सै तो उनकी सै, मन्ने कौन दे सै? उनकी, हाँ, उनका नाम लिख रही है। मैं तो मेरे फेर कराए, काना कुन्ना गेरी है, गल गेरी है, फेर करवाए सै। के मैं बात कोनी, आराम तै रह तू, ठीक सै? मैं बात कर लूंगा, उसतै बतला लूंगा, ठीक सै? भाई, तो कह दूंगा, कोई बात कोनी, रोटी दे देगी, ठीक सै? वो कोन दे रोटी, ना वो कोनी दे, मैं समझा दूंगा उसने, ठीक सै? और रोटी देगी, न्यू कुकर कोन दे, देनी पड़ेगी रोटी। बोल, इस महीने को ना कोई लासी पीवे सै के, लासी धरगी मेरे धोरे। तो कोई बात कोनी, मैं कह दूंगा उसने, ठीक सै? लासी कोई बात कोनी। और भूखी मेरे दिन दो घूंट भरी फेर मैंने। हाँ, तो के बात होगी, तो ये बनवा दिया रोटी, ठीक सै? तू सै ना बात बात ना करा, तेरी चाल कोनी। चूरमा बनवा दिया, मैं जा भी कोनी चाल लगी। रोटी बना दी, मौसी भाण खातर, ये तो बनाओ कोनी कोई सी भी। मम्मी! हाँ भाई। के करे है? ए मौसी खातर रोटी बनाऊं, आज कोनी बना के दी ननद भावज। रोटी क्या कोन दी फिर? दोनों ने कोन दी, कितनी जबान चाले चप्पड़ चप्पड़ दोनों की। क्या था? क्या था के न्यू का मार को कोन दे जा, लासी दी पकड़ा, बीमार जागी हो। डॉक्टर की राही हो जाएगी, उनने के बेरा, पर तरफ ये और कुकर लाग जा सै। तो मने लगे ढंग उसके दो चार सपोड़ लागण की जरूरत सै। सपोड़ लागण के तो काम करे, मारिए तो हाथ ना, फिर समझा ले जो मान जा तो। ना, मने दिख गया ढंग। दोनों ननद भावजा की एक बात हो रही है, जबान इतनी चाले उसकी तो डाटी कोन डटती, और वा छोरी भी मौसी का जमाए कोन देखती, न्यू कोन देखे। वा भी समझानी पड़ेगी। ना। ठीक सै, उन्हें कह दे, न्यू कह अपना ठिकाना सर लाग ले, न्यू कह। कि मैं कोन, तू फोन कर दे बेटे, उधर आके ले जाएगा। रही है 10 दिन, 15 दिन, सकराती तो दूसरी सकरात मनवा देगी ना घर में। मनवाए राखी सै। अरे न्यू शर्म कोनी आओ, जो मौसी घर तै चली जाएगी तो अपना हादसा टूट जाएगा, कितना सारा लाग रहा है इस बात का, उसने कोन बेरा फिर ना उस बहू को समझ में आ रही, मैंने तो कई बार समझा दी। ये बेचारी मौसी देख, मेरे तै बताओ थी, न्यू बोली रोटी कोन दी घाल के, और न्यू बोली मैं तो जाऊंगी भाई अपने टापर। मखा मौसी न्यू एकले ना के काम चल जाएगा। एकली मैं तो कोन छोड़ू, तो बहू छोड़ देगी ना, तो मैं मेरे भाण गल किते रह लूंगी, फिर मैं छोड़ू कोनी। ना, किते कोनी जाना, मत कह दी मौसी दी माँ, तो समझा ले, बस समझ जा तो ठीक सै, ना समझे ना। या नहीं देना रोटी तो तैं दे दिया। मैं तो रोटी बना के दूंगी, मैं तो बना के लाग रही हूँ। कोई बात कोनी, मैं बात करूँ उससे। तो समझा ले, मैं मेरे भाण ने छोड़ू। मैं बताऊँ हूँ ना। बता दे छे, भाण कोन छुट्टा अपना पे। ए, थम खा लो, मैं तो कितने खाऊं, मन्ने कोनी अच्छी लग रही ना। अच्छा, यो क्या है? देखी, न्यू लग गूंद के लाडू खावा है। मौसी तो रोटी क्या कोन दी? मौसी चूरमा मांगा है। हाँ सर, हाँ सर, आ रही है। रोटी क्या कोन दी? अरे तै, मेरे तै बड्डी सै। ठीक सै, मौसी तो रोटी क्या कोन दी? तै भी इसी होगी के इस बरगी? मौसी तो रोटी क्या कोन दी? कही थी मन तो देण की। कह दी। कह दी। इससे लखन, इससे लखन। खान की किसने कही? ना, इससे के लखन, इससे के लखन ले लिए है ना। हाँ, खान की किसने कही? दो चार दिन आई थी, न्यू कोनी, ले सुथरी ढाल काढ ली वाड़े। चार दिन आई थी। ठीक सै, अब नहीं। कर दिया करो फिर काम, की। काम नहीं होंदा तो अपना टापर में जा बड़। ठीक सै। अच्छा, मैं काम करूंगी के उरा के? अच्छा। रहन आई थी के? घणा, थोड़ा घणा काम, रोटी देने का यो काम था के? हैं? रोटी कोन दे देंदी मौसी तै? हैं? फिर कही थी मन तो। कि मैं शर्म कर ले थोड़ी घणी, मौसी ने टूम भी दे राखी सै, इस तै भी घाल राखी, तेरे ते भी दे राखी। तो मौसी के बहू बेटे कोन टूम घाल दी, किमे घट गया कि मौसी का? अच्छा, मौसी के बेटे बहू नहीं है, तो मान ले तेरे ते दे दी, तो वो किम्मे कोनी घटा उसका। इसको सुहान कोनी। आज उसने रोटी नहीं दी, घी, थमने बेरा मैं खा लूं तो थारी माँ ने कह दे, कित खा, मौसी तो दे दूं। ना, वा बेचारी मम्मी बाहर ना जा रही थी, वा आंगन के मैं तो बैठी थी बेचारी पेड़ के ऊपर, उसते रोटी देंदी है, जोर पड़ गया है, बोले मेरा छोरा खागा, और पो दे देंदी, और बना दे देंदी थोड़ी घणी, जोर पड़ा था। मेरा वो जोर कोनी पड़ता, चूरमा मांगा है और घी कितना देऊं मैं? अच्छा, चूरमा मांगा था? हाँ। वो न्यू कहती मौसी, बोले मैं तो रोटी मांगी थी भाई, रोटी कोन दी, बोले मेरे को तो लासी लासी लेके दे दी। तक मन के कही थी, चूरमा मांगा है, घी में तो चूरमा मांगा है। थारी माँ मेरे सिर पर चढ़ जाए इतना घी बता दूंगा, और अगर ध्यान कर ली तो बता दी है, ठीक सै, नहीं अपन बड़ जा जाके ना। आपकी ठीक सै, नहीं मैं फोन कर दूंगा साहब धोरे, ले जाएंगे आके ना। ठीक है, तेरा कदे सुहान हुई है। सुहान हुई है। तू कलेश करके हाँ, कलेश करके धर दे है। अब बता दिए तेरे ते, आड़े खुल खुल करने की जरूरत नहीं है। और मार दो, के रह गई कसर? समझ जा, नींव का गोडिया में दे के तोड़ दूंगा, बता दिया। ये तो मार के दिखा दूंगा। अच्छा, तू भी इसकी मेर ले ले, घणी शाणी ना बने, ठीक सै? बड्डी है मेरे ते। थम जाओ। थोड़ी शर्म कर ले। दीदी, थम चुप रहो, जाओ। ठीक सै? मौसी धोरे। शर्म रख। जाओ। रखे बड़ी शर्म। जिद्दे बताऊं हूँ। जिद्दे बताऊं। सारा न्यारा ले है, लेकिन न्यू कोन ले, बस समझा दी थोड़ी घणी। थम मेरी ओड़ी ना उठो, इनकी ओड़ी रहो। मन्ने एकली ने छोड़ दो, सारा काम। ना बोल ले। इब इनका बोलण के तत्ते हो रहे हैं। तू जा भाई, बाहर ना जा, तन्ने है ना ये काम बना दूंगा, ठीक है। ठीक है। जा। अरे कल ना दी रोटी, मैं देखूंगा तने। मैं बनाऊंगा, ठीक। मन्ने इन लखणे तो ले ले रोटी तेरी। यो मम्मी ने भी सिखा दिया दिखे। दोनों बाणे एक सी है। सिखा दिया। अब दोनों बाणे एक सी है। अच्छा, किसने सिखा दिया? तो किसने? ये फिर वो काम करने लग गए तुम ही। देख, एक तो सिर पर ना चढ़े। रहन दो, आड़ा लोग तमाशा देखेंगे बाहर ने। ठीक से। क्यों नाश करवा हो तुम्हारा? बस रहन दे घर, जी ढाल बस रहा ढाल। तो इनने के नाश करवा दिया? तो मैं तेरे तै न्यू कह दी, तू चुप हो जा। दादा मेरे कंधे लग गए ना। बता दी ना, समझा ले। ठीक से, मैं कह दूंगी, जा बाहर। डांगरे न्यारे पाड़े से। लाग जाएगा इसके। मैं नहीं सुनूंगा, बता दी है। मैं नहीं सुनूंगा। तेरा अंडे घर का दौर फोन कर दी, मैं देखूं। कि मैं बात सुनी, चुप हो जा तू, न्यू ना कर। देख ली तुमने भी इसकी आदत, आज दो तो भी इनको दुख होया रहा है। होया रहेगा, इन ये नुए बढ़ेंगे, बड़ी जान दी। इन लखणे तो खा लेगी थारी मौसी टीकड़े, देऊंगी जिद्दे उन टीकड़े पोका। मन्ने इसा लागे उसका ना, ये तो लिकड़ जाए बाहर, उसका मार धक्का दे के, 10 ले पतक रुड़ती। चाल माँ धोरै, माँ तो बात आदत खराब हो रही, जिद की जिद मार के धर दे हैं। मम्मी, हाँ। ये बरा उरे ने। बोल। उरे बैठ जाओ, बोल के। बैठी तो मैं तो बोल। ना, मैं तो खड़ी है, ठीक सूं। खड़ी ठीक से, मरोड़ ना करे, अगर बात मरोड़ के ना करे, थप्पड़ मार गया। इतनी भी वो ना होया करे। अच्छा। तो समझाइए, न्यू तो कोई कोनी कही, मन तू काम में ना करया कर। मैं तो गैर लाके भी करवाऊं हूँ। काम से थोड़ा कर ले, एक आदमी न्यू अभी बड़ा के बड़ा आदमी, तो भाई को चीज चाहिए, सारी भाई को देनी चाहिए। तन्ने से पता रखी हूँ। थम है ना घणी मौसी का जोख मत रहा करो। मैं भी मौसी का ना न्यू करो तुम, मौसी भी ना खाली आ खड़ी हो जाएगी। मौसी है, जो सारी आने तो माँ बड़ी रहे है। मौसी के जो रुपया है ना, उनकी चिंता रही, कदे बात चली जा, वे रुपये चले जा। मौसी के सारे जी रही है के ये? इतन तेरी गाली, सारी गाली ना, आराम से सुन ले। मौसी पे वो चीज है जो हर पता दे कौन सके। 10 किल्ले मौसी पे, और फौजी था, मौसी ने पेंशन मिलने लग रही डबल डबल। और थारा घर का खर्चा मौसी चला रही है। कमावा के सो तेरा आदमी, तन्ने मेरा के कमावा है, करता खर्चा काट है। तो फिर क्या करो, मेरी कहीं मानना है? ना मान। गलती तो थारी, थारे बेटे की है, मेरी क्या गलती है इसमें? मेरे बेटे तो कमाने की जरूरत है कोनी है, तू बैठी खाओगी, जो मौसी का करोगी तो। मन्ने इसी कमाई की जरूरत भी कोनी। जरूरत पड़ेगी तन्ने, पड़ेगी तन्ने मौसी के। कोई बात कोनी। किन्ने कोनी पड़े? ये क्या है मौसी, तेरे तो रोटी तो मांगा है। तू घाल के रोटी दे देगी, सब की मौसी का बनाए से। अरे बात चली जा रही है, 10 किले चले, मर, जमीन। फौजी की पेंशन पे। नाम करा ले। करवाओ आपके नाम, क्या है उसका? सब है, जो था तेरे लगा दिया। बेटी समझ के इसका लगा रहा, आपका बेटा समझ कर रखण लाग रही उसने, जो भी कुछ है तेरा नाम करवा कर जावेगी। वाह, मौसी की सेवा पानी कर दिया कर, अभी मैं तो मैं करूँ, कदे कहूँ मैं तन्ने, जब तू कर लिया कर। ठीक से। ठीक से कोनी, समझ में आवा तो कर, ना मैं मेरी भाण की रह सका हाँ। तो थम थारी भाण के ले रहोगे के? तो मैं तो भाण का गैल ही रहना पड़ेगा, भाण पसंद की मेरे आज मैं भाण ने क्यूकर छोड़ दूंगी, ना हो तो भी कौन छूटे भाण को। तने जो सब की में चाहिए है, बैठ का खाना से, तो मौसी की सेवा पानी कर ले देरी की, और ना तो भाई नुए दुख पाओगी रे। तू गलती मान ले। तो गलती की थी इसमें, तो खुद बताओ ना। मने तेरे लास्ट कोई बात नहीं, तू मन एक टाइम देड़ की टाल कर दिया कर कि मैं भी चीज मेरा आप करके खा लूं, फिर रोटी बनते मौसी ने घाल के दे दिया कर। कि भी मारा छेड़ी तो ना करे ऐसा बहू गए। मारा छेड़ी की बात इसी है मौसी, मैं धमकाया उन्हें सही खींच के ना, ठीक से, आगे तक करे तो भी मन बता दिए, ठीक से। और थप्पड़ थप्पड़ तो ना मारे से। कि मैं कोनी। कदे न्यू कह दे मौसी करवागी यो काम है। कि मैं कोनी कह, ठीक से, मने इलाज दिया बहन उनका, ठीक से, और मन मम्मी ते भी कह दी, रोटी दे देगी, तने दाऊं सुतरी डालर वो भी दे देगी, ठीक से। भाई, मन्ने इसी रोटी मिलेगी, कदे मेरे जेल में गुदड़े लदुआ देता है, और कदे वा जेल वाली दाल खुआ दे भाई। ना, मैं कौन और मेरे किल्ले 10 से, कदे वो भी बिकुआ दे। बात कोनी, तारा आड़ा आराम से, ठीक से। भाई देख, मैंने वाले टाइम तेरी मेर करूँ थी, और न्यू ही करूँ थी, मेरे किमी से कोनी, और किल्ले 10 आवेंगे। कि मैं बात कोनी, इन तो ही बताई दी है मैंने, ठीक से। इन्हें समझा दे। या इसकी दो चार दिन की रह रही छुट्टी। हो जाएंगी इसकी भी छुट्टी पूरी। इसके मेरे मन में न्यू थी, 5 किल्ले तेरे नाम करवाऊं अर पांच इस छोरी का करवाऊं अर। किम्मे कोनी, ठीक सै? करा दे मौसी। नाम नूम ना छोड़, इसकी जबान नी चली कोनी, ठीक है, ठीक सै? इसका बाप का मां आ गया, ठीक सै? उसकी तो मन्नै न्यू सोच राखी थी, इब गेड़ी टाबर बहू सै, कोई बात कोनी। या स्याणी देख ले, कोड बड़ी हो रही, कितने साल हो गए इसका ब्याह मौसी में। टाबर रह रही क्या? अरे कोई बात ना, वो तो फिर भी टाबर सै, बालक सै, ले ओ लिया कर, किसे की सिखाए पढ़ाए सै, इन्हें न्यू बेरा कोनी, अक इसके किल्ले 10 सै, अर आच्छी पेंशन मिलण लगी, 30,000 रुपये। हैं? इसने कोनी इन चीजां का ज्ञान है। मैं किसने दूंगी वो? कोई बात कोनी, समझा दी मैंने, बहू मान जाएगी, मानने की तो वैसे कि मैं चाहिएगा तो मान जाएगी, ना चाहिएगा तो हांडे की दुख पांदी, अपना अकेले सै। भाई, 10 किल्ले दिखे ना तो भाज भाज के रोटी दे दे सै, मैं तो थारी बात भरे बैठी सूं। न्यू तो माँ वो तेरे किल्ले, मौसी किल्ले बोऊं, वो ही कर देंगे काम। वो है, वो कर दे, मेरे भाई भतीजे रहे किल्ले ना। हाँ, तो वो कर देंगे। कोई बात कोनी मौसी, गलती होगी, इब तो माफ कर दो। बहू तो न्यू कहना कर दूंगा सारा काम। एक बूढ़ी थी, 30 किल्ले आपका भतीजा का नाम करवा दी। हाँ, तो बता। मैं कौन करवा दी? इन या चीज सोचनी चाहिए ने। देख ले, इन या चीज सोचनी चाहिए, दाव आगा और भाजना चाहिए न तो। हाँ, तो ये ना सोचेगी तो नहीं, मैं कर दूंगी। बता। मैं कहूँ, इसके घर रख समझ आ गई होगी तो कर देगी ना, अपने बेशक लेके बाहर चली जिए। कोनी मेरे टूक तन्ने, गैली चलूंगी मैं भी। ठीक सै मौसी। रहने दे तू। गलती होगी मेरे पे, कोई बात कोनी। न्यू गलती होगी कोनी, बी न्यू बता दे, अच्छी तरह रखेगी, करेगी, कोनी करे। दो रोटियां के ऊपर गलती होगी इस पे। बात तो गई वा गलती वाली सारे फैली, इब करे जाओ भाई। किम्मे कोनी मौसी, जे इब्बे सुधर जाए तो ठीक रहेगा। हाँ, इब ठीक कर लो ध्यान है, और ना तो फिर आपां तो वाही बात है। नहीं मौसी, कित्ते मैं तो जाण कोनी दूं तन्ने, ठीक है? कोई बात कोनी, आ जाएगी समझ, इसका बालक सही है, ध्यान लेवेगी तो आ जाएगी, और जो ना करेगी तो पाछे यो है काम सै फिर।